छोटे, अरे यार, तहूँ गर्मी से परेशान हस लागत हे। अरे का बतावं चिंडोला के आत्मा, जब ले ये नौटप्पा लगे हे ना, फांदा म फिटका हो गए हे यार। ये देख ना, पेड़ के नीचे म भी राहत नहीं मिलत हे। अरे करे त करे का आदमी हा? वही छाले यार, वही छाले। देख ना, ये अउ दूनों टूरा मन खावत हे, मन कहाँ हे? अरे बइठे होही कती तीर तिखार म, ककरो घर के छइहां म, पेड़ के छइहां म। अरे आवा न रे, अरे अइसने देरी कर डारिहा तुमन। अरे का बतावं, छोड़ के चल देबो त कहीं छोड़ के चल दी। अरे आवा रे कती हरे, अरे जल्दी चल रे, घाम बढ़त जाथे रे। अरे काबर चिल्लात हे अतका कन यार? अरे निपोर के हो, संग म आए हा त संगे म रहा न रे मोर भाई। अरे जेतना जल्दी हो सके चली, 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 कब देखा था घाम ला तो देखा रे घाम ला रे। कती हे घाम, कती हे घाम? अरे मोला तो दिखते नहीं है यार, चंडोला के आत्मा रे, है त है कती घाम? अरे यार, तोला मजाक सूझे हवय, ठीक तो कहत हवय वह, हैं? देखत हस घाम ह बाढ़त जात हे, तोरे चक्कर म होथे, ऊपर से दांत निपोरथस यार, गुस्सा देवाथस। अरे यार, मैं तो थोकन मजाक करत रहें। मोर भाई हो, ये मजाक के बेरा नो है यार। अरे नौटप्पा के दिन ए, झोला जाबो बिना जाली के, त डॉक्टर करा जाए ल पड़ही। सूजी पानी लगही, अउ सूजी पानी फोकट म तो नहीं लगे संगी हो। दाई ददा ला परेशान करबो त अच्छा बात है का? तुई मन बतावा मोला। तेकर ले मेरे भाई, ज्यादा घाम होए ले पहिली डुगुरे डुगुर निकल लेथन गा। समझ म आइस गा कि अउ अलग से समझाए ल पड़ही? नहीं छोटे, समझ गए यार, समझ गए। चला ना त भाई गा। ये कहे ना संगी समझदारी वाला बात। चला, चला। तुमन चला ना, इधर पिछुआ वाला काम बिल्कुल नहीं भाई, बता तो तुमन, हाँ। नहीं पिछुआन यार, नहीं पिछुआन। वाह, वाह मेरे भाई, ठंडा ठंडा पानी, अरे मजा आ जाही। अरे सबके सब गोड़ हाथ धो लेवा यार। वाह मेरे भाई, अरे थके मांदे के बाद में नहाए के मजा ही कुछ अउ है यार। पूरे पसीने पसीना हो गया शरीर, लेकिन ठंडा ठंडा पानी में नहाबो, कतका मजा आही। अरे मन तो अभी करत हवय सुगुम ले कूद दो। वाह, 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 वाह। अरे छू के तो देखा रे, कतका ठंडा है रे पानी रे। गर्मी के दिन, नौटप्पा के दिन में इतने सुंदर पानी, वाह, मजा आ जाही। ए चंडोला के आत्मा, अरे मोर भाई नहाए वहाए के शौक झन कर यार, सब पसीने पसीना होन हन निपोर के हो। अरे फांदा म फिटका हो जाही। अरे इसने नौटप्पा म झोला झुली जाए, एमा नहाबो त बिना जाली के झोलाए हो जाही रे पगला हो। नहावा हवा झन, भले गोड़ हाथ धोइहा त धो लेवा, चलते बना। हाँ। अरे यार छोटे, अरे झोलाई चाहे कुछ हो भाई, मोला गर्मी बर्दाश्त नहीं होत हे। हाँ। सही कहत हस भाई चंडोला के आत्मा, तैं बिल्कुल सही कहत हस, गर्मी महूँ ल एकोठा बर्दाश्त नहीं होत हे। अरे महूँ च नहाहूँ मोर भाई, महूँ च नहाहूँ तुंहर संग म। अरे छोटे ला छोड़ा यार, गोड़ हाथ धोही त धोत रही, हमन चला डुबरुस डुबरुस नहा लेथन मेरे भाई। अरे कहे ला काबर नहीं मानत हा तुमन रे, ए आदत हा तुंहर ठीक नहीं है। हाँ मोर भाई हो, अरे यार सट ले धरही, सट ले, घामे घाम आए हन, सट ले धरही। अगर थोकन नहाने छे तुमन ला, थोकन रुक जावा रे भाई हो। अरे आधा माधा घंटा पेड़ के छइहां म चला बैठ लेवा। सॉरी मेरे भाई छोटे, सॉरी मेरे भाई, हमन तो नहाबेच करबो, चाहे झोलाई के नंदाई के मुंदाई, लेकिन नहाना है भाई, नहाना है, गर्मी बर्दाश्त नहीं होत हे। हाँ। अरे नौटप्पा हे रे मोर भाई हो, झन नहावा रे, झन नहावा, कहे ला माना रे। अरे मेरे भाई, अब नौ टप्पर है के 10 टप्पर है, नहाना है मतलब नहाना है। अरे झोलाई चाहे झलाई, कोई मतलब के नहीं है। अरे चलो रे। वाह, नौ टप्पा में ठंडा ठंडा पानी, मजा आ जाही। चलो रे, कूदो रे, नहाओ रे। जेला जेला नहाए के शौक हे, तेमन नहावा मेरे भाई हो। मोला झोलाए के शौक नहीं है, बिल्कुल झोलइहा अगर नहीं हा तो मैं तो चलत हूँ भाई। अउ जेला झोलाए के शौक नहीं होही, ते मोर पीछू पीछू आवा। बात तो सही कहत हस यार। झोला झूली जाबो त फांदा हो जाही। दाई ददा मोर पीट डारही मोर भाई, सूजी लगवाही, गोली खवाही। हाँ, हाँ, छोटे संग चली।